बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दरूद व सलाम के ज़ख़ीम मजमूआ फ़ैज़ अन्नूरुल मुबीन फ़ी महब्बत सैयदुल मुरसलीन की तीसरी किताब नफ़हातुल मदीनतुल मुनव्वरा फ़िस्सलात अला सय्यिदिद दुनिया वल आख़िरा के हिस्से सोवम की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्हम्दुलिल्लाह हम्दन अल मुनग़मिस फ़ी रहमात व अताया अल्लाह अल मुदल्लल फ़ी करमिल्लाह। अल्लाहुम्मा लकल हम्दु बिअदद गुफ़रानिका लिइबादिका व बिअदद तब्दील सय्यिआतिहिम हसनातिन व बिअदद मुदाअफ़तिन हसनातिहिम लहुम फ़ज़लन व मन्नम मिनका या रहमान। अल्लाहुम्मा लकल हम्दु बिअदद निअमातिका अलैना व ज़ियादतिहा लना व इत्मामिहा अलैना फ़ी कुल्लि लम्हतिन व नफ़्सिन अदद मा वसिअ इल्मुक वसिअत अर्शिक। अल्लाहुम्मा लकल हम्दु बिअदद तस्बीह मलाइकतिका लिजलालतिका फ़िस्सब्इ समावातिका मिन यौमिल ख़ल्क़ि इला यौमिद्दीन। अल्लाहुम्मा लकल हम्दु हम्दन युकाफ़ी अज़ीम फ़ज़लिका अलैना फ़ी कुल्लि लम्हतिन व नफ़्सिन व तर्फ़तिन ऐनिन मिन यौमिल ख़ल्क़ि इला यौमिल जम। अल्लाहुम्मा लकल हम्दु हम्दन यतजद्ददु व यदूमु बिदवामिका या हय्यु या क़य्यूम। अल्लाहुम्मा लकल हम्दु हम्दन युकाफ़ी अज़ीम फ़ज़लिका अला जमीइ ख़ल्क़िक। अल्लाहुम्मा लकल हम्दु बिजमीइल महामिद अल्लज़ी हमिदका बिहा अहले मारिफ़तिका अजमईन। अल्लाहुम्मा लकल हम्दु बिजमीइल महामिद अल्लज़ी हमिदका बिहा अंबिया अल्लाह वल मुरसलीन। अल्लाहुम्मा लकल हम्दु बिजमीइल महामिद अल्लज़ी रज़ैतुहा मिन इबादिल्लाहिल मुख़लसीन। अल्लाहुम्मा लकल हम्दु बिजमीइल महामिद अल्लती हमिदका बिहा सय्यिदना दाऊद व सुलैमान आल शुक्र अल मुस्तफ़ीन। अल्लाहुम्मा लकल हम्दु बिजमीइल महामिद अल्लती हमिदका बिहा सय्यिदना मुहम्मदिन सय्यिद वल्द आदम अजमईन। अल्लाहुम्मा लकल हम्दु बिजमीइल महामिद अल्लती तलीक़ु बिमिक़दार क़द्रिकल अज़ीम अल्लज़ी ला यअरिफ़ुहु अहदुम मिनल आलमीन। अल्हम्दुलिल्लाह हम्दल मुनअ्इम फ़ी निअमतिल्लाह अलमुंदहिश बिजज़ील अतायाहु अल आजिज़ अन शुक्रिल्लाह कमा यलीक़ु बिजलालिल्लाहिल मुबीन। अल्लाहुम्मा लकल हम्दु व लकश शुक्र व लकल हुब्बु मिल्अ ख़ज़ाइनिका या रब। अल्लाहुम्मा लकल हम्दु हम्दन ला युहद्दु व ला युअद्दु यमलउ अस्समावाति अस्सब्अ इला अर्शिल वाहिदिल अहद। अल्हम्दुलिल्लाह अदद मा सतरल्लाहु अलैना व अला जमीइ ख़ल्क़िही। अल्हम्दुलिल्लाह अदद मा ख़लक़ल्लाहु मिन यौमिल ख़ल्क़ि इला यौमिद्दीन। अल्हम्दुलिल्लाह अदद मा सब्बह लका ख़ल्क़ुक मिन अहलिस समावाति वल अर्दीन। अल्हम्दुलिल्लाह कमा युहिब्बुल्लाहुल मलिकुल हक़्क़ुल मुबीन। अल्हम्दुलिल्लाह अदद निअमिल्लाहि व इफ़ज़ालिही अलैना अजमईन। अल्लाहुम्मा लकल हम्दु बिजमीइल महामिद अल मख़ज़ूनति फ़ी इल्मिकल मकनून। अल्हम्दुलिल्लाह मिल्लल अकवान। अल्हम्दुलिल्लाह बिकुल्लि हम्दिन हमिदका बिही सय्यदी अल हबीब अल अदनान। अल्हम्दुलिल्लाह अदद अनफ़ास जमीइ ख़ल्क़िल्लाह। अल्हम्दुलिल्लाह अदद नबज़ात क़ुलूब जमीइ ख़ल्क़िल्लाह। अल्हम्दुलिल्लाह अदद फ़रहतिहिम बिरुयत हबीबिहिम सय्यदी रसूलिल्लाह। अल्हम्दुलिल्लाह अदद आयातिल्लाहि फ़ी कौनिही। अल्हम्दुलिल्लाह अदद मुअजिज़ातिही लिअंबियाइही। अल्हम्दुलिल्लाह अदद करामातिही लिऔलियाइही। अल्हम्दुलिल्लाह हम्दन यलीक़ु बिक़द्रिही तअज़ीमन लिनिअमतिही तलबन फ़िल मज़ीद मिन फ़ज़ल जलालतिही। अल्हम्दुल जामिअ। अल्लाहुम्मा लकल हम्दु हम्दन यलीक़ु बिहक़्क़ि क़द्रिक व अज़ीम क़ुदरतिका अल्लती ला यअलमुहा सिवाक मिल्लस समावाति व मा अज़ललना व मिल्लल अर्दीन व मा अक़ललना व मिल्ल मा बैनल अर्दि वस समा व मिल्ल ख़ज़ाइनिर रहमान व मिल्लल जनान व मिल्ल अर्शिर रहमान हम्दन दाइमन बिदवामि मुल्किल्लाहिद दय्यान मुतजद्दिदन फ़ी कुल्लि लम्हतिन व नफ़्सिन मिन यौमिल ख़ल्क़ि इला यौमि लिक़ाइर रहमान। हम्दन नस्तज़ीदु बिही मिन फ़ैज़ निअमिल्लाह व युग़दिक़ु अलैना अल मौला मिन कुल्लि खैरिन बिख़ज़ाइनिही अल मला व नतनअमु मिन फ़ैज़ करम यदिल्लाहिल मबसूततान फ़िद दुनिया वल आख़िरा व यौम लिक़ाइर रहमान इला अन युदख़िलनल्लाहु बिरहमतिहिल जनान फ़ी यदिल मुस्तफ़ा अल अदनान। नफ़हातुल हुब्ब। अल्लाहुम्मा लकल हुब्बु हुब्बन यलीक़ु बिहुब्बिका लना व रहमतिका बिना। अल्लाहुम्मा लकल हुब्बु हुब्बन यलीक़ु बिज़ातिकल अलिय्या। अल्लाहुम्मा लकल हुब्बु हुब्बन यमलअुल अकवान फ़ी कुल्लि ज़मानिन व मकान। अल्लाहुम्मा लकल हुब्बु हुब्बन यज़ीदु व यफ़ीदु फ़ी कुल्लिल अनफ़ास।
اللهم لك الحب حبا يرضيك يفرح جلالتك يا رب. اللهم لك الحب حبا بعدد كل ذرة في الوجود. اللهم لك الحب والعشق والبسط والقرب. اللهم لك الحب حبا يملأ صحائف أعمالنا بنور حبك يا رب. اللهم لك الحب حبا يليق بقدرك وقدرتك التي لا يعلمها. اللهم لك الحب حبا يوازي حبك لحبيبك سيدنا محمد نبيك ومصطفاك. اللهم لك الحب بعدد كل حسنة أو سيئة في صحائف خلقك أجمعين يا رب من يوم الخلق إلى يوم الدين. اللهم لك الحب عدد آهات العاشقين وشوق المشتاقين وآنين الهائمين في ذاتك العلية يا رب العالمين. اللهم لك الحب عدد تجلياتك على محبيك وعاشقيك. اللهم لك الحب حبا يليق برفقك بنا ولطفك بأحوالنا وقدرتك على أحوال قلوبنا. اللهم لك الحب حبا يليق بجمالك وجلالك وكمالك. أستغفر الله من كل ذنب يحرم من تلقي أنوار الله. أستغفر الله من كل ذنب يحجب عني نفحات وتجليات الله. أستغفر الله من كل ذنب يثبت القلب عن العبادة وذكر الله. أستغفر الله من كل ذنب نكت في قلبي نكتة سوداء. اللهم اغفره لي وطهر قلبي من كل ما لا تحب وترضى يا رب. وأهل القلب لتلقي أنوارك وتجلياتك ونفحاتك وقراءة كتابك وتدبر آياتك. أستغفر الله عن كل ما يشغل القلب غير حبك وحب حبيبك. أستغفر الله عن كل نفس خرج مني في غير مرضاتك يا رب. أستغفر الله عن كل كلمة خرجت مني في غير مرضاتك يا رب. أستغفر الله على كل نعمة أنعم بها عليا ربي فلم أقوم بحفظها على الوجه الذي يحب الله ويرضاه أو انشغلت بها عن الله. أستغفر الله وأتوب إليه من الانشغال بالخلق عن الخالق وبالرزق عن الرازق. أستغفر الله لكل معصية ترفع من الأرض إلى عرش الله. أستغفر الله من الأرض والسماء لكل أهل لا إله إلا الله محمد رسول الله. اللهم إني أستغفرك وأتوب إليك بعدد كل سيئة في صحائف أعمالي وفي صحائف أعمال والدي وفي صحائف أعمال أهل لا إله إلا الله سيدنا محمد رسول الله أجمعين من يوم الخلق إلى يوم الدين. فاغفر لنا جميعا يا خير الغافرين وبدل سيئاتنا حسنات بفيض كرمك ورحمتك الواسعة يا أرحم الراحمين. ولا تسوء الحبيب في أحد من أمته بحق وعدك المبين. نفحات الفتح. اللهم إني أسألك بحق قولك إنا فتحنا لك فتحا مبينا. أسألك فتحا مبينا في المنح والعطايا. أسألك فتحا مبينا في دفع الشرور ورفع البلايا. أسألك فتحا مبينا في قضاء الحاجات. أسألك فتحا مبينا في قضاء الدين والتحسين من شر كل عين. أسألك فتحا مبينا في الوصل والوصال والاتصال بك وحبيبك. أسألك فتحا مبينا في القرب والشهود منك ومن سيد الوجود. أسألك فتحا مبينا في الأرزاق الحسية والمادية والمعنوية. أسألك فتحا مبينا في إمداد الخيرات والبركات والتجليات. أسألك فتحا مبينا في توقير آدم نصيب في كل خير بخزائنك. أسألك فتحا مبينا في الفهم منك وعنك والمعرفة بك وبحبيبك. أسألك فتحا مبينا في الشفاء من كل الأمراض والأسقام والعلل التي تضرب القلب والروح والنفس والجسد. أسألك فتحا مبينا تغفر به كل ما تقدم وما تأخر من ذنبي يا رب العالمين طمعا في كرمك مثل ما أكرم سيدي زين المرسلين. يا فتاح يا وهاب افتح لنا ما صد من أبواب. يا فتاح يا وهاب زدنا قرب منك ومن حبيبك وارفع عنا الحجاب. يا فتاح يا وهاب أجمعنا في كل لمحة ونفس بسيد الأحباب. وصلى الله على سيدنا ونبينا محمد وعلى آله وصحبه أجمعين.